दोस्तों नमस्कार। तो केम छो नवा एक फरी ब्लॉग में तमारुं स्वागत है। तो फाइनली हूँ आज आई गयो छुं वातावरण जोवा केवुं लाग्युं तमने जोई लो। आज हूँ रखड़वा निकळी गयो छुं, तमे जोई शको छो मित्रों। आ छे आपणा गामनो पवन सिक्की, तमे जोई शको मित्रों। तो आजनो ब्लॉग केवो मस्त ब्लॉग छे भाई। आज बहु वातावरण अलग छे। आज पाछो आखी रात वरसाद वीरो भाई, तमे जोई शको। बहु वरसाद वरे भाई, एक धारो 3-4 दिन वरसाद वरे छे। 3-4 दिवसथी एक धारो वरसाद वरे छे फाइनली भाई। तो बहु नेरा बहु तळाव बहु नेरा बधुं फूले फूल आई गयुं छे आपणा गामनुं बी। तो आपणा गामनुं नेरुं जोवुं होय तो बन्या रहीजो ब्लॉगमां अने छेल्ला सुधी जोजो मित्रों। ब्लॉग बहु मस्त ब्लॉग सारो छे आज तो आपणे जोईजो वातावरण केवुं मस्त लागे छे भाई। तमे जोई शको आजनो आपणा गामना 2 पवन सिक्की छे मित्रों। एक आ अने एक आ 2 छे। आनी पाछळ छे आपणा गामनुं शमशान, तमे जोई शको मित्रों। आ લીમડો ऑटोमेटिक फूंकाई गयो भाई, बाळ दीधो फूंके। आनी पाछळ छे भाई नेरू, पण आपणे देखातुं नथी, आ ढोळा पर चढ़वुं पड़े। तो ब्लॉक कट करशुं, ओला ढोळा पर आपणे चढ़शुं नाखी भाई। आपणे ओला आपणे चढ़वानी कोशिश करशुं। हलो अधर बहु छे भाई, पण थोड़ोक तकलीफ पड़शे चढ़वामां, तो चढ़ी जवुं खरा। तो ब्लॉकमां बन्या रहीजो। तो ब्लॉग घड़ी कट करी आपणे माथे चढ़ी वीडियो उतारशुं। हालो दोस्तों फाइनली तो हूँ चढ़ी गयो छुं माथे। आपणे आ ढोळामां ज न चढ़वानुं, ओला ढोळामां चढ़वानुं छे। तो फाइनली हूँ ढोळामांथी पहोंची गयो ने आपणे रूडું બધું मित्रों लागे छे। पहला तो हूँ तमने बधानी पहला हूँ तमने બધું देखाड़ी मित्रों, જોઈ શકો। तो આજનો मित्रों આવું કંઈક નજારો હતો। કેવો લાગ્યો કોમેન્ટમાં જરૂર બતાવજો। આ છે આપણું નાનું એવડું ગામ मित्रों, જોઈ શકો તમે। અહીંથી ન દેખાય मित्रों, અહીં તમે સીધા તો બહુ મસ્ત દેખાય અહીંથી। અને છે આપણા ગામનું નેરું। અને આજ વરસાદ વરી જોઈએ ડોળું પાણી આવે છે અત્યારે। લેકિન નીતરું ભાઈ તમે જોઈ શકો ને કૂવામાં પાણી કેવું હોય એવું નીતરું કાચ જેવું આવે છે मित्रों। તો આપણે માથે તો ચડી ગયા, પણ આપણી ગાડી બહુ દૂર પડી રહી ભાઈ, તમે જોઈ શકો। જોઈ લો કેટલી દૂર ગાડી પડી છે ભાઈ। અહીંથી કેટલું હેઠું ઉતરવાનું રહે। તો જોઈ આજનું કેવું વાતાવરણ લાગ્યું मित्रों, જોઈ શકો તમે કેવું મસ્ત છે ભાઈ। તો આનો બ્લોગ અહીંયા સુધી હતો। કેવો લાગ્યો કોમેન્ટમાં જરૂર બતાવો। સારો લાગ્યો સબસ્ક્રાઈબ કરતા રહેજો। બાય બાય।